লক্ষ্মীর চরণে ভক্তি মন রাখো নিরন্তর, অভাব হবে না জীবনে, মিলবে সুখ অপার। প্রেমে ডাকো মহালক্ষ্মী, খুলবে সৌভাগ্যের পথ, অভাব অনটন মুছে দেবে দেবী নিজেরও হাত। নমস্কার ভক্তবৃন্দ, আজকের এই ছোট কিন্তু অতি শক্তিশালী মন্ত্রের ভিডিওতে আপনাদের সবাইকে জানাই স্বাগত। অনেকের জীবনেই কখনো না কখনো আর্থিক সমস্যা, মানসিক চাপ এবং সংসারে শান্তির অভাব দেখা দেয়। শাস্ত্রে বলা আছে, দেবী মা লক্ষ্মীর কৃপা পেলে জীবনে আসে সৌভাগ্য, শান্তি এবং সমৃদ্ধি। আজ আমরা শুনব মা লক্ষ্মীর এক পবিত্র মন্ত্র, যা নিয়মিত মাত্র 2 মিনিট জপ বা শুনলেও মন শান্ত হয়, ইতিবাচকতা বৃদ্ধি পায় এবং জীবনে আসে নতুন সম্ভাবনার দরজা। ভক্তগণ, এই মন্ত্রটি জপ বা শ্রবণ করার সময় মনকে শান্ত করুন, গভীরভাবে শ্বাস নিন এবং ছাড়ুন। এবার মন্ত্র শ্রবণের জন্য নিজেকে প্রস্তুত করে ধ্যাননিষ্ঠ হয়ে মাত্র 21 বার নিয়মিত কিছুদিন জপ করুন। এই অভ্যাস আপনার জীবনকে পরিবর্তন করে দিতে পারে। যদি মন থেকে বিশ্বাস এবং ভক্তির সাথে এই মন্ত্রটি জপ করেন বা শ্রবণ করেন, তাহলে ধীরে ধীরে আপনার জীবনে ইতিবাচক পরিবর্তন নিজেই অনুভব করতে পারবেন। মনের শান্তি বাড়বে, দ্বন্দ্ব কমবে আর কাজের প্রতি আগ্রহ এবং শক্তি ফিরে আসবে। মা লক্ষ্মীর আশীর্বাদে আপনার সংসারে আসুক সমৃদ্ধি, সৌভাগ্য এবং শান্তি। এই কামনায় আজকের মন্ত্রটি চলুন একত্রে আমরা সকলে মিলে 108 বার শ্রবণ করি। ভিডিও ভালো লাগলে একটি লাইক করবেন আর কমেন্ট বক্সে জয় মা লক্ষ্মী লিখে আপনার উপস্থিতি জানাবেন। ওম শ্রীম মহালক্ষ্মী নমঃ। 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 ওম শ্রীম মহালক্ষ্মী নমঃ।
ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। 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 ॐ श्रीं महालक्ष्मै नमः।
ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः।
महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं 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 महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं
महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः।